जय श्री राम। छगन मारवाड़ी सिलाई सेंटर ना कुण कुण भाई बहन सपोर्ट करे और कुण कुण चावे है कि छगन मारवाड़ी आगे बढ़ जावे और मने बढ़िया लगे, तो ओ आज ये वीडियो में इतना लाइक और इतना कमेंट करे बतलाजे के मने भी बहुत खुशी है। मारे कस्टमर ना आज कतरणी हाथ रे में जलाई, हाथ रे में कतरणी जलाई, जदी मने डर तो घणो लागो, कटिंग भी फिनिशिंग रे हाथे करनी है, जदी मने डर तो लागणो है। पण आपे अपने कस्टमर रे हाथ में हाथ पकड़े ने खड़ा हो, साथ खड़ा हो, तो उमारी डर की डर ही भागेला और काम करने रो हुनर भी जागे। जो भी कस्टमर आपरी सिलाई सीखनी चावे, अपनो काम सीखनो चावे, वो अपन टाइम देला, मौको देला, तो आपे सिखाई वाना कंप्लीट कराला। वो अपन मौको देने पहले भागे जावेला, तो अपने हाथ में ही कई। बाकी तो भले केड़ो कस्टमर रो दिमाग होवे, अपनी जिम्मेदारी पक्की है कि आपे सिलाई वाना कंप्लीट कराए ने गेट में बाड़ाला, इतनी तो जिम्मेदारी आपे ली। भाइया थे बता देण, छगन मारवाड़ी सिलाई सेंटर री जिम्मेदारी के के भाई लीनी है, कुण कुण भाई चावे कि बहन आगे बढ़ जावे। थाने मारो वीडियो दा चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम।